अरे ये दीदी सुनत हूँ का भइलो बोला। अरे देखो तू आ रहू देवरवा हमके परेशान कैले रहत ह। अच्छा तनी उनके समझा दा नहीं तो बहुत बुरा होई। अच्छा ठीक बा रुका हम ओकरा के समझाओ ता। सुना बोला देखेला जब जब अकेला में हमके हाथ मारेला। देखेला अकेला में हमके हाथ मारेला। अच्छा देखेला अकेला में हमके हाथ मारेला। देखेला जब जब अकेला में हमके हाथ मारेला। दीदिया रे तोड़ दे बरबा हमके आँख मारेला। दीदिया रे ओकरा समझावा तानी। हां दीदी समझा दा। दीदिया रे तोड़ दे बरबा हमके आँख मारेला। सुनत हूँ बोला अरे हद से ज्यादा परेशान न कर दिले बा हमके। अरे का बताई रुका समझावा तानी ओकरा के। सुना बोला बोलेला बोली तो कह रहला तंग रे अनिक नहीं लागे दीदिया ये कहर ढंग रे। बोलेला बोली तो कह रहला तंग रे अनिक नहीं लागे दीदिया ये कहर ढंग रे। आ एगो एकर शौर बहुत खराब है। का सुना बाबा जाई नहाए तमुकी में से झांक मारेला। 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 दीदिया रे तोड़ दे बरबा हमके आँख मारेला। दीदिया रे तोड़ दे बरबा हमके आँख मारेला। दीदिया रे तोड़ दे बरबा हमके आँख मारेला। अरे आवे दाओ के हम डंडा से बताई। हाँ सही कहलू है। और कुछ तना ना कहला। अरे सुना का कैले है बतावा कहेला जान हमके बोले आई लव यू रे मांगी मांगी चुम्मा हमर जा रहला देव रे। अच्छा ये बात है। हाँ कहेला जान हमके बोले आई लव